नाज़रीन, अवामी न्यूज़ में खबरन जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे सीतारोड में खबर ॾींदा हलूं तो सीतारोड वार्ड नंबर 4 जانوري محلا जो सड़ेल ट्रांसफार्मर तबदील न थियण खिलाफ जانوري محلا जे रھواسين पारां ॿिए ॾींहं बि एहतजाजी रैली कढी नेशनल प्रेस क्लब जे अॻियां धरणो हयो वियो। इन मौक़े ते मुज़ाहिरीन मीडिया सां ॻाल्हाईंदे चयो आहे त दुकान पे हले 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 नंबर जो एतराज थी रहियो आहे सीतारोड में हिन जो पहिरियां मक़सदु इहो आहे त सीतारोड में जाम मला जेके 20 साल थी विया आहिनि हर ॿिए महीने ट्रांसफर बाक़ी हफ़्ते में लाइट कान्हे आप इंसान नथा रहनि जाम त माण्हू साढ़े 20 अॻियां त बि मिंट पी थो सही लाइट ॾेई करे जانوري محلا में मुसलसल लाइट कान्हे ॿ महीना रात को लाइट का गुज़ारण तमामु ॾुखियो आहे। तव्हां मिसाल ॾेई सघो था सीतारोड में जेको फोटो वायरल थियो नंढे मज़ीद खबरों और तफसीलात के लिए विजिट करें हमारी वेबसाइट www.awamiNewsHD.com।